ओ चुम्मा दे पप्पी दियो पप्पी चुम्मा दे दे वाह कस्तो राम्रो छ हँ? दादा खोइ खोइ दादा दादा खोइ कहाँ बा बता दे कहाँ ऊ बा कदे ऊ बा खोइ दादा कदे ऊ बा न जोकर पीछे में बेऊ दादा मामा घर आई आई यहाँ दादा मामा घर गयो न क्या जोकर हाँ बतावा त ना कहता कहता बुआ पूछता था ना तो कहता दादा हे बा कहता दादा मामा घर गयो हाँ तो लग जाता सुत्ते ना ऐसी सुत्ते पलंग ना जो ल बाबु उठ उठ कुरा गर्ने आऊ अहिले सुत्ने ओ अरे बुआ से बोल ले ले बोल बुआ ऐसे मुंह देखा